लाजे डरे गाई ले जा लोग का कहि दिहने माने हमनी के रामायण महाभारत के हमनी के कोनी हारही जा अगर इलायदारी ना गइबो है ना कला जा सुखनंदन जादव के कादो बहुत शिरोमणि हवे आजो फोन करब तो खाली है तोरा फोन लगाई ना आई लागल बड़ा बड़ाई बाप रे बाप तब जी जी नहीं पहले को कम के गीत गए प्यार वाला आओ करा बाद में हरा वाला गीत गए जी जी तने को माइक दो एगो नचनिया के दो एगो लयदारी गाई आओ करा बाद में प्रभुनाथ तिवारी के नंबर दे दे ज्योति नो ज्योति बोरे ले धनी हां पुष्पा धनी हां लोटा लेडीज में फर्क बाप रे बाप इहो लेके आइल बड़े ना कहले हां कि कादो ई कहतरे जे हमरा के वृद्धा पेंशन बना दी आ बूढ़ा के कादो विधवा पेंशन बना दी आई एगो लेके आइल बड़े ओकरा के हिजड़ा पेंशन बनावा देखा ऊ होइले हो मर देता है तरी लाज कर जा शर्म कर औ कहां बोले ऑटो अरे बाप जा बाप रे बाप हट मर देता रही लाइन अरे जागो अरे ठीक बा हो हेलो ठीक बा देख लो कम होखे तो बढ़वा लो तनी ए भैया तनी आवाज बढ़ाई ना भाइयों तो तहर प्योर मौगे बड़े देखा ठीक बा हेलो हां ठीक बा रहा देखा त आवाज एकदम ऐसन हो के छै कोमल उ करो लेडी भाई इहो एगो लेडीज लेके आइल बड़े उ जन तनी माइक में कैसे बोली कैसे राजा जी खाइबे त खा ले ना तो चलबे तो चल जो खइबे त खा ले ना त ढोक दे आए हाय कौना अरे काहे बहकल बड़ा कौन ऐसा प्यार होई कौन ऐसा मोहब्बत होई देखा भैया जले प्यार में ए गोविंद बाबू जले प्यार में रोहा रोहट ना हो अरे मर्द प्यार में मोरो पीटी होला बे प्यार में रूसा फूली जले ना भई अरे 5-5 दिन तक ना बोलेली 5-5 महीना तो आ कबो भेंट होई न तो गप देना खाली हल काहे हो इहे अकाल है किया ये अकाल चलल बिया का देखी माला पहनले अरे मोतिरोवा अरे काहे रो तेरे का बात बा अरे लागो त कोनो रास्ता में ले बा मनोज भैया एक रास्ता में केहू कुछ ली तो ऐसे रोई का ले लेबा मोबाइला बा अबे तोरा कौन मोबाइल है एप्पल के ह एप्पल ये कोई को कंपनियों के नाम आ जाता हरिंदर भैया ने एप्पल इतना महंगा मोबाइल आई अब बताई ना होई कहते कि हम आईफोन लेब रे गरम होई त बरहम बाबा से बतियाई रे अरे आईफोन के 1 लाख दाम बा ये सुन ना है एगो 1100 वाला नोकिया ला लेना कौन टुई करेला बोलो ऐसा मोबाइलो कंपनी के नाम हो जाता एगो पहले ढेर दिन पहले हम एगो देखले रहने मोबाइल हाथे चक्का रहे ओकर स्पीकर रहे हाथे चक्का ओकर जान तनी का नाम रहे मोबाइल कंपनी के चोदा भाई रहे न तू तो जानत हो आ एगो आवता बहिनचू कंपनी के नाम बोलो ए जान और बुलाए में कहना हाथा ना जल्दी कह देलू तनी होरी बुलाए ए जान और सेक्सी करो और सेक्सिया वो हरिंदर भैया हवा डबा बाई जा मैंने हवा डबा होई तो हम चाहत नहीं जो वही में ढूक के हम कटा जाए बोलो ये जान एक खाली तनी होरी कहो ए जान कंडुमिया तो बोलो को हल्का चाहत कर बोलो ए जान रवा अब हमरा के भुला जाए काहे भुला जाए हमार शादी तय हो गइल
तोर शादी होता इनकर अर्थी उठे लागो। ए बबुआ हाँ इनकरा का हो गल अरे देखो हिलावो का हिलाई अरे खोटिया धक हिलावा खोटिया कौन खुटिया कानावा के ये तो बेहोश हो गइलिया बेहोश हो गइलन। हाँ मुंह पर पानी मारो पानी पानी नहीं खे पानी नहीं खे ना तो मुंह दो अरे सारा खत्म बासा कर मार दम लगा जा गइलन होता भाई ये हो जा गइलन नु अरे पगली बस तोर शादी दूसरा जगह अरे पगली तोरा तो मर जाए के चाहिए तोरा तो मर जाए के चाहिए कैसे ते आखिरी हमर से आंख में रहता चल भाग जा भाग भाग दोस्तों जमाने को देखकर थोड़ा संभल जाइए ज्यादा नहीं तो थोड़ा बदल जाइए क्योंकि जिस लड़की को अपने दिल में रहने के लिए जगह दोगे वही लड़की एक दिन कहेगी कि मेरे दिल से बाहर निकल जाइए। एकरा खातिर का करना कोई नहीं जा दिल उदास हो तो बात कर लेना अरे हमारा वही तो कहिए ले उदास छोटे ललवा तो कहिए ले चाहता बतियाओ ई तो कहिए ले भेंट कोई चाहता लेकिन अब बुझाता जब भेंट ना हो एको दिन बतिया बात देना बोल बोंग बोंग दिल उदास हो तो बात कर लेना अच्छा दिल चाहे तो मुलाकात कर लेना कहिया कहिया परसों महीना नहीं रही तो ही बोला बोला दिल उदास हो तो बात कर लेना दिल चाहे तो मुलाकात कर लेना हम रहते हैं तुम्हारे दिल में सही वक्त मिले तो तलाश कर लेना अरे है कितना मुलायम बोले लू तबिल कइलू दिल में आ नजरिए के पास भैया मारे के मन बा मुआ दे तू दूरी बनाए रखे बीच के में नंगा तार है नांगा था कोई गोतार भाई कोई गुतार अजुराइल बा मारे के मन बा मुआ दे तू अबिल कइलू दिल में नजरिए के पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा कौन बात कहां बोले के बा कैसे एहन बात के बुझा के बा आई तारा लोग कहियो बुझाई नहीं तारा लोग बुझाई रोट ले ले बालो एक ही रट ले ले बालो एक ही बतिया हर एक जगह कहता आ एक ही प्रसंग हर एक जगह कहता ए प्रेम बाबा अरे तनी ने के बताओ इनके सिखाओ एक ही गाड़ी को जगह मरई बोल वाह हां भाई किस्म किस्म के ले आवलो वाह लगले बबुआ ताकत निखोल अरे दिल के दरवाजा बड़ा
काहे गाले हाथ धके बैठल काहे गाले हाथ धके बैठल चाही तो बोलो उनको भागल बिया सही ता निखोल के विद्यासागर अनमोल जी बहुत सुंदर गीतकार शिक्षक महोदय यहाँ के गीत एगो लिखल बनी गाई तब की परी गाई अब की परी हमार समय हमार लास्ट बा बड़े बड़े रुपया दिल बने पुरस्कार ता निखोल के अरे दिल के दरवाजा बड़ा ही मजा आके तारा बिना चल जाए सुना ना बोलबू हमरा से अगर हमरा से बोलत नहीं ना बोली अगर हम जानत नहीं मरद के फेर में भी आए अरे देखे बाबू जब फंसावे के होला नो तो पहले से सोना बाबू आ जहां जान परा आ जहां दिहल परान की बस 70 के चिन्हबो ना करे थमा दी तो बाबूआ तारा खातिर चल जाई दुनिया जहां दिल कइलू दिल में नजरिए के देखा YouTube पर डाली हलो करा का देख लो हाथ नहीं ना हम एक पांजा 10,000 से अधिक बुझाता भाई मर्द तरह 13,000 का पहले ही से रेडी बा हाथा ना इनका और मिलेला रुको अरे बैठो बैठो देखाऊं के हरेंद्र भैया इनका जिला में होला हम जिला का शिकायत नहीं करो राम विवाह होला इनाम मिली को जब नेक वाला गीत गईबो तो वो मैंने कहा ना 10 रुपया 20 रुपया ओ माने इनका पंचायत के जब मुखिया होला खूब खुश होइए नो तो माला दी है आ 20 टकिया दी आ कहे कि हां ब्यास जमाओ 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 बहुत बढ़िया होता बहुत अरे जाए दादा बड़ी बड़ी मान सम्मान हमरा के नगेंद्र बाबू है पल सहुआ के करता को देले हार्दिक हार्दिक स्वागत बा है कुकुरा कौना फिरा के घूमता दिन बा भा लगले बबुआ सुना हमर बात गुड़िया अरे हाँ चाहे ना छोड़ दी वो जीव जो ने गाड़ी बा जो हाँ चाहे ना कोई के ए बबुआ अरे कायदा से जा तू अल्लाह भाई वो हंस के प्यारी पैसा तो बता अब स्टकिया के छे मर्द खत्म बड़ा का धरा
हाँ चाहे ना कह के अरे कायदा से जा तू इहो भैया प्यार में पागल है अरे भैया ओने कहा अरे ई बेकार जा भगवान तारा का बनौला रखा ये लोग के फेरा में ना पड़ने हे बाबा गुड़िया दू आदमी के फेरा में कब मत पड़ी हो के करा एगो पागल आ मनोज भैया एगो पियक्कड़ जनतर का है काम शुरू क के आ भुला जी कब निकाले के बा बाल ले बबुआ अरे हां चाहे ना अरे कायदा से जा तू लो भाई वो हंस के प्यारी हमरे खातिर गुड़िया हमरे खातिर तहार जन्म भइल आ तहरे खातिर हमार जन्म भइल हमरे खातिर आइल बाड़ू अरे परिया समान से हमरे खातिर आइल बाड़ू हमरे खातिर आइल बाड़ू परिया समान से अब बिल कइलू दिल में नजरिया के पास नजरिया के कहां से हमार समय समाप्त बा सुना हमार बात अरे पर विश्वास सुना ऐसा नहीं सन बड़ी सब कोनी खाती जानो दे बनो तब वो भैया से जाई हमरा खाती कुछ नहीं कर पाए बहुत बड़ी से यही जे भाई से पर विश्वास ई सांस तोहरे पर चलता सुघर शरीर हमार तारा के हमरा बहुत बड़ा देखे का मन करता देखी पर विश्वास आंखों के पलक गिरे के ना चाहिए सांस तोहरे पर चलता अरे जल्दी गिराओ रे सुघर शरीर हमारे बात भाला बारूद से प्यार बोलो बारूद से प्यार बोलो बारूद से प्यार बोलो रह चला दिल कइलू दिल में नजरिए के पास रुक रुक जकरा से तोर साथी होता ए जबाने का ए जबाने तब बाणे तो उनका गर्दन में तनी चिन्हवाओ जे तार मरद असो वाला के हो तनी तनी समकरा के दिखाओ जे तार मरद तार मजनुआ के जा तो तनी दिखाओ तो जो दिखाओ तो तोर मरद के हौसले दिखाओ तो
तने हम चिन्हल चाहते हैं कि तोर मजनुआ के के हो तने देखाऊ तो दिखाओ तो कि तोर असली दुल्हा कौन हो जवान बा कि एहू ले बूढ़ बा ना ना तने चिन्हाओ चिन्हाओ जे के हो आखिर तने हमनियों के चिन्ही जा सभे लोग चिन्ह तबे नु बुझाई आहा हा हा अरे करो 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 काका खड़ा हो जा तने हो जा हो जे खड़ा होखो आओ है ना आओ तो है ना आओ मोर धोबो बाई धक लेव गुड़िया बाई धक लेव आओ ना है ना आई बाबा आओ मरते बोलिया जिला घर हम मरद हवा आव ऐसने के चुनलू कि मैं झाटी पाकले अरे देख आओ है ना आओ आव बा ऐसे ना हो रुको हो अब बताओ हेजा से जाके तोहरे को पसंद कइले दिया तो जदी तहरा गर्दन में माला डाल देले तो तू के करा गर्दन में डाल डालो ताली बजा ताली डालो गर्दन में माला डालो ताली बजे आ तने को फोटो तने को ले लो लिया फोटो कानी पे हाथ धके कन्या पे हाथ धरना गुड़िया का लागेलू तू रोज रोज धरेलू आज ना कहबो हरन दबाल हाथे धरे के कहा था मजाक करो अरे यही बहने चुची कन्या पे हाथ धरे के कहता नहीं दोसर चीज नहीं की धरे कह तो यो मन हां देखा तो तनी फोटो बढ़िया से ले ली हां हां तनी हेनियो तनी घूम जा देखा तो री तने हेनियो तनी लइका तनी बड़ा सा ले लो अतना सेल्फी तरह बियाह में ना लिया ले ले वो घरी हरेंद्र भाई वो घरी कैमरा वाला रहबे ना करलो ना ले लो जा लिया जा लिया के जीवन हां पक्का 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 लिया जाके का करब लिया जाके का करबो कह कि ले भी खत्म वाला सरकार